जाजिक तो जोहार 10 भेरा ॾियाच चए। जाजिक तो जोहार 10 भेरा ॾियाच चए। जंहिंमें माल न मिरीअ जेतिरो तंहिं तूं तमादार। जे अचई कम कपार त 20 भेरा वठे ॾिए। राजा तो बीजल के चवे चारण ॾियाच तो चवे त तोखे 10 दफ़ा नमस्कार आहे। जंहिं सिर में कारे मिर्च जे दाणे जो बि माल न आहे सो सखणो आहे। तंहिंजो तूं तलबगार थियो आहीं। जे तोखे मुंहिंजो सिर कमु अचे त 20 दफ़ा कपे ॾियाई। अछो पाणी लुड़ थियो कालोरियो कंगन। ईंदे लज मरन ते सर मथे हंचड़ा। साफ़ पाणी मेरो थियो छो त उनखे कंगन अची ख़राब कयो। जीअं कूड़न अची रूहानी मजलिसुनि ते पंहिंजो सिको ॼमायो आहे। उन चश्मे ते वीचारा हंज ईंदड़ी पंहिंजे शर्म में पिया मरनि। पूरब पूरब तब करूं छप हींअरे आवन पूर। सिकंदीअ खे सजणे निकूं लायो नूर। मारिस इन मज़कूर जीअं साजन सुॼे न मिले। सम्झणी जॾहिं मुंहिंजे दिलि में जोगियुनि जा पूर पवनि था त मुंहिंजी ज़बान ते अज़ ख़ुदि पूरब जो नालो थो अची वञे। ऐं बेवस थी पूरब पूरब पई करियां। ऐं मूं सिकाइल खे जॾहिं सजण जी यादि अचे थी त मुंहिंजे अखियुनि मां ॻोड़नि जी बंद या अॾ भॼी पवे थी। मूंखे उन मुश्किल मामिरे मुंझाए विधो आहे जो सजण सीने अंदरि सुझे पियो पर सांस मिलणु कोन थो थिए। ऐं हुनजो मिलणु मुश्किल आहे।